राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के एलके साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज 10 से 12 दिन के बाद गिरत है हमर यहाँ पानी। और पानी गिरत है, वो भी किसन गिरत है का संगवारी हो पानी? ये देखो, एकदम सिटिर सिटिर वाला, एकदम सिटिर सिटिर है पानी है। लेकिन ऐसे लगत है कि बहुत मौसम ऐसे है कि एकदम बादल फट जही अतका अपन मौसम है, एकदम खतरनाक वाले मौसम है। पानी गिरत है तो एकदम सिटिर सिटिर, और थोड़ा थोड़ा माढ़े चालू हो गए संगवारी हो, देख सकते हो अभी इसी के थोड़ा थोड़ा माढ़े चालू हो गए। और मोर ख्याल से इसे कहूँ एक आध घंटा गिर जही ना, तो बहुत पानी हो जही, पानी च पानी हो जही, इसे लगत है। काबर कि ये पानी जेन है ना, तेन रसथे, अंदर तक जाथे, जेन एकदम तबाही टाइप के गिरथे, तेन एकदम सूख जाथे। ये पानी जो रस रस के रही, तो अच्छा है। अब कब गिरही पानी, कब, एकर कोई भरोसा नहीं रहे, कभी भी गिर जाथे, कभी भी नहीं गिरे। हमर तरफ तो बहुत कम पानी गिरे संगवारी, बहुत कम, बहुत, एकदम बहुत कम, जेला बहुत कम बोलथे, बहुत कम पानी गिरे। और 10-10 दिन, 12-12 दिन के गैप गैप में गिरथे, वो भी वैसने अभी थोड़ा थोड़ा, तो उतना ज़्यादा गिरबे नहीं करे। और तब अपन गिर दिस ना, तो बहुत है, 10-12 दिन के बाद गिरही पानी। ऐसे काबर के दो तीन बार हो गइस इसमें गिरथे, ओकर बाद 10-12 दिन गैप लेथे, ओकर बाद फिर गिरथे, फिर 10-12 दिन गैप लेथे, ओकर बाद फिर आज गिरे, तो आज के बाद पता नहीं अब गिरही कि का करही तो, लेकिन आज गिरिस तो बढ़िया सुकून लगिस हे, काबर कि पूरा धान मन ह लाल लाल हो चालू हो गए, काबर कि बहुत दिन हो गए बोआए संगवारी, पानी वानी पड़त नहीं है तो कभी। तो अभी फिलहाल अतका कन गिरे हे, पानी वानी पड़ जाए, त थोड़ा अलग हो जही आज के। तो संगवारी हो, अभी मैं आया हूँ खेत। तो संगवारी हो, हमर यहाँ 2 दिन हो गए पानी, वो जो पिछले ब्लॉग देखे आप मन, स्वागत करे हो, वो कल के ब्लॉग है। कल के बाद, कल काबर इतना पानी गिरे संगवारी हो कि मैं वीडियो नहीं बना सकत रहे हूँ। अब आज भी बहुत पानी गिरत रहिस हे, सुबह से सो के उठे रहे हूँ, उतना टाइम से पानी गिरत, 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 अभी 3 बजे बंद होइस हे पानी है। और वो भी कैसन पानी जानते संगवारी, सिटिर सिटिर, हाँ, पानी सिटिर सिटिर गिरत हे वो। तो सिटिर सिटिर पानी गिरत रहिस, तेकर वजह से मैं ह ब्लॉग नहीं बना पात रहे हूँ, बाहर नहीं निकल पात रहे हूँ। तो अभी फिलहाल बाहर निकले हूँ संगवारी हो, पानी वानी बंद होइस तेकर सेती अउ 2 दिन के पानी ह खेत उत म एक कनिक नहीं बाढ़े हवय, काबर कि सिटिर सिटिर पानी गिरे हे। और कपड़ा फीले वाला, ताकि खेतों में भी नहीं होए हे, ना काम वाम करन सके, कुछ नहीं करन सके। लेकिन पानी, कल के जो पानी है ना, वो बढ़िया गिरिस हवय, और आज के जो पानी, पानी नहीं गिरिस हे, उतना ज़्यादा नहीं गिरे, लेकिन परेशान बहुत करे आज के पानी। तो अभी मैं फिलहाल खेत आए संगवारी हो, देख सकते दे धान ला अपन देखे बर रोपा ला। तो हमर एला संगवारी हो गाय ह चर चुरा दे पूरा, और बहुत कन चर चर दे बीच बीच के ला, काबर बहुत बड़े बड़े हो गे रहितिस। एखर ह बड़े बड़े बाढ़ चुके हे, और थोड़े बड़े, थोड़े नहीं, बहुत बड़े बड़े दीदी, एखर हिसाब से तो बड़े हे। तो एमा काय छेंक दे ह चारों तरफ ले, वही दे, वो तरफ भी छेंक दे, ये तरफ भी छेंक दे। तो हमन ला नहीं छेंके हन अभी, व्यवस्था नहीं रहिस छेंके वाला, तो नहीं छेंके हन, त चर चुरा दे हमर ला। ओखर ह छेंका गे हवय, ओखर में व्यवस्था रहिस, तो मन ह ला के एमा छेंक लिस। खैर, कोई दिक्कत नहीं है संगवारी हो, 2-4 दिन अउ हे, ओखर बाद खुद बाढ़ जही। उससे उतना ज़्यादा गाय गरुआ नहीं आते, जब से हाका पड़े तब से। हाका मतलब बोला जाए तो कोटवार चिल्लाथे नहीं संगवारी हो, इसने वाला। तो यही बस है, अतके देखे ला रहे हो, चर चुरा दे हवय। एती बर आना जाना नहीं होते ना संगवारी हो, 2 दिन हो गए पानी वानी गिरत, तेखर वजह से गाय गरुआ मन एकदम बिंदास रहिथे, ओमन थोड़ा भी समय मिलिस तो बना के चर लेथे, हरा हरा देखिस तहाँ आ जाथे। तो देख सकते इतना चिखला रहिस हे मन में, इतना चिखला है। ये देखत हव कौन चप्पल पहन के आए हव कि हम पूरा चिखला चिखला हो चुके हैं। ये दे एमा भी चिखला चिखला हो चुके हैं पूरा। वहाँ से देख सकत हव मैं, ओती बर घर दिखत हे सफेद, वहाँ से आए हव। ए जैसे कि एकर ए पार वाला जो ये है, वो हमारे खेत है। वहाँ से यहाँ तक चला चला तहाँ पूरा चिखला, मैं तो चप्पल भी नहीं पहन पात रहे हव, लेकिन चप्पल पहने हव काबर के कांटा वाटा रहिथे ना संगवारी, बीच मेड़ भर में पूरा कांटा रहिथे, तेखर वजह से पहने लगथे। तो फिलहाल मैं ह एमे ले सीधा घर जाएंगे संगवारी हो, मतलब देखे ला रहे हव, खिला उखला देखे ला रहे हव, पानी वानी भरे कि नहीं कर, पानी वानी तो भरे नहीं, कुछ नहीं है। और दूर दूर तक मोला एक भी पानी नहीं दिखत है, बहुत दूर दूर तक दिखथे, काबर कि पेड़ मन पूरा कट चुके हैं बहुत, तो बहुत दूर तक दिखथे आसपास ह। दूर दूर तक मोला पानी नहीं दिखत संगवारी हो, दूर दूर तक कहीं भी मोला पानी नहीं दिखत है। ये साइड गन्ना के फसल दिखत हे, सामने में गन्ना के फसल हे, बाकी कोई तरफ गन्ना उन्ना नहीं होथे। से आसपास में पूरा धान वान दिखथे, ज्यादातर धाने दिखथे हमर तरफ। यहाँ से फिर उखाड़ के, मतलब खन के, थरहा खन के लेके वो खेत में लगाना है। और ये थरहा मन जोन है, तेन मन हा ए साइड जा है, पूरा ये साइड है, ये साइड है, ऐसे करके ये साइड, ये साइड वगैरह। ये तो गन्ना लग गई है, देख सकत है, ये सामने में तरफ भी गन्ना लग गई, वो दूर दूर।